सबसे पहली भैया तुषार मानिकपुरी भैया ला बहुत बहुत बधाई सरई फिल्म के लिए, काबर कि बहुत बहुत बड़े ज्यादा मेहनत तो यही भैया करे, काबर कि वीएफएक्स में काम यही भैया करे, तो कैसे टाइप के मेहनत करे हे, एकर एडिटिंग कैसे होए, ये भैया से जानकारी लेबो। धन्यवाद भाई। देखा, त डीओपी के काम हवय मोर पिक्चर म, सरई पिक्चर म। त डीओपी मतलब हो गया डायरेक्टर ऑफ फोटोग्राफी हो जाथे, त मतलब कैमरा के पीछे के जो भी काम हवय तेन ला मैं करे हंव। मोर टीम रहिसे, मतलब हम ही मन हन पूरा टीम, पूरा सरई पिक्चर एडीएम शो से पूरा जो हमर टीम बने रहिसे, वही पूरा टीम हमन काम करे हन। ठीक है, भाई मुकेश हो रहिसे साथ में ही। त वही शूटिंग करन, एडिटिंग वगैरह, जैसे एडिटिंग भैया करे हवय, बाकी डीआई, कलर वगैरह, वीएफएक्स के काम हवय, तेन ला मैं करे हंव। बढ़िया करे हन हमन, सब चीज ला परफेक्ट करे के कोशिश करे हन, जितना अच्छा हो सके, ताकि जनता भी ला पसंद आए। बस जनता मन से आग्रह हवय कि आहा देखे ला, कैसे लगिस बताहा कमेंट करके। तो जैसे कि हमन वीडियो भैया जी के, आनंद मानिकपुरी भैया के वीडियो वगैरह, शॉर्ट मूवी वगैरह देखथन, जैसे कि तो ओमे एडिटिंग वगैरह कौन करथे, आप करथो कि ओकर कैमरा कौन चलाथे? शॉर्ट जो एडीएम शो में बनाथन ना, शॉर्ट मूवी ना, तेन कर कैमरा मतलब तो मैं चलाथंव कैमरा ला, वीडियो वगैरह सब मैं बनाथंव। एडिटिंग ला ओकर भैया करथे। अच्छा। शॉर्ट मूवी के हो गया, प्रोडक्शन के गाना वाना के रहिथे ना, तेन ला मैं करथंव। बात ये करबो कि आनंद मानिकपुरी अउ आप, मतलब दोनों सगे भाई हो कि ये, काबर कि जनता मन जानना चाहथे। भाई हन हमन। हाँ, ते मन दोनों भाई हरे। और बड़े वही हरे कि आप हरो? बड़े भैया हरे। हाँ, तो आनंद मानिकपुरी भैया बड़े हरे और ये छोटे छोटे हरे। तो एमा आपके कोई किरदार वगैरह देखे ल मिलही का सरई फिल्म में? नहीं, एमा का है, पूरा बैक साइड से ही काम करे हंव मैं। एमा किरदार में नहीं हंव, कलाकार में, बस कैमरा की ही काम है पूरा। तो आप ला भी इच्छुक होवत होही कभू, काबर शूटिंग में आप मन हमेशा जात हो, तो आप मन ला ये भी होवत होही इच्छुक एक्टिंग करे के मौका मिले? देखो, एडीएम शो में देखे हो एक्टिंग करत मोला, शुरू शुरू में मैं एक्टिंग करत दिखंव। ओकर बाद का होइस कि कैमरा ही मतलब ना, अब मैं इलेक्ट्रिकल इंजीनियर हूँ, इलेक्ट्रॉनिक्स मोला ज्यादा पसंद है, त कैमरा के फील्ड में मोला ना ज्यादा मजा आथे, इसे कह दो, मोर इंटरेस्ट ज्यादा आ जाथे ओती बर। तो मोला वही काम ला करना ना बहुत ज्यादा पसंद आथे। जैसे मूवी में भी अब जब मैं कैमरा चलात हूँ ना, तो मोर ऐसे रहिसे कि मैं 100% वही काम ला करहां, आने ध्यान नहीं दूँ, ताकि मैं अपन 100% दे सकूँ। तो वही हवय बस। तो जैसे कि वीडियो के बात करबो, शॉर्ट मूवी वगैरह बनाथो, तो ओमे भी सीखे ल मिलिस होही, ओकर से ज्यादा एक्सपीरियंस आप अउ बढ़िस होही, जैसे फिल्म में आप मन देखे हो। देखा, अब हमर पहली बार रहिसे पिक्चर बनाना तो, ठीक है, तो सब संग से सीखत ही रहेन। भैया भी बहुत जानकारी देथे सब चीज के बारे में। अब करीब करीब 4-5 साल से बनात हन हमन शॉर्ट मूवी। तो शुरू से ही कैमरा चलात हन, मोबाइल से चालू करेन हमन। मोबाइल, फिर एसएलआर लिएन, फिर डीएसएलआर लिएन, मिररलेस, ऐसे ऐसे करके कैमरा मन अपग्रेड होत गइस। तो धीरे धीरे सब कैमरा ला सीखत गएन, सब चीज ला मतलब धीरे धीरे खुद से सीखते सीखते ना हमन अपन आप ला अच्छा करे हन वो चीज में। अउ आशा है आप मन ला पसंद आही दर्शक। और भैया जी से ये भी पूछबो कि भैया जी के शादी होए हे कि नहीं होए हे? अरे नहीं होए हे गा शादी अभी मोर। तो अभी शायद के शादी नहीं होए हे, मोरो शादी नहीं होए हे। तो संगे संग दोनों कोई के शादी होही तो आप सब ला झारा झारा नेवता, जब शादी होही तो सब ला आना है। और सरई ओहू ला आप मन ला देखे बर आना है पूरा परिवार के साथ, काबर कि ये फिल्म पारिवारिक फिल्म है। फिल्म पूरा पारिवारिक हवय, हास्य से भरे हुए है और रहस्य से भरे हुए है। आप मन ला छत्तीसगढ़ में पहला मूवी है जेन थोड़ा अलग टाइप से मिलही, जेन में हास्य, पारिवारिक और रहस्य से एकदम भरे हुए है। थोड़ा डरवाही भी मूवी है, तो संगवारी हो जरूर देखे ला आहा 7 जुलाई के अपन नजदीकी सिनेमा घर में। और भैया जी ला बहुत बहुत बधाई, और एक बार और बधाई, काबर कि हमन ला जैसे आनंद मानिकपुरी भैया ला हमन यूट्यूब में देखत रहेन, आज पहली बार है कि हमन ला सिनेमा में देख के बहुत अउ आनंद आही देखे के बाद। धन्यवाद, धन्यवाद। और पूरा टीम ला आप ला एक बार बहुत बहुत बधाई हो। धन्यवाद। धन्यवाद आप सब ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़।